रेणु रना रे ना। रुक जा। के करण लाग रहे हो यो? देख रही इस जवानी का, खराब हो जाएगी सारी यार। यूज कर इसका। मैं आपके छोटे भाई की बहू हूँ, शर्म कर लो किमे, थारे बेटा बराबर सूं मैं। जेठ, जेठ जी, मेरा हाथ छोड़ दो। ये क्या है? छोड़ दूं? छोड़न खातर थोड़ी पकड़ी है। देख, जिंदगी बार बार मौका नहीं दिया करे। और फिर जेठ जी, छोड़ दो मेरा हाथ। नहीं। ना, ना, जेठ जी, जेठ जी, जेठ जी। मन्ने बहुत बड़ी गलती करी रजनी, तेरे ते इस घर में दोबारा वापस लाके। शुरू ते अपना ते यही बात सिखाई जावे है कि अपना पति अपना परमेश्वर होवे है, चाहे वो आपां ने फिर लुगाई समझे या फिर पैर की जूती। मैं तेरे जेठ के खिलाफ एक भी शब्द तो कोनी कह सकती, पर इतना जरूर कहूंगी, इन बड़े बड़े महलां में, इन बड़े बड़े आदमियां के बीच में एक घुटन है, एक कैद है। मैं चाह के भी इस कैद तै कदी आजाद कोनी हो सकती, पर रजनी, मैं तन्ने आजाद करूँ इस कैद तै। जा रजनी, अपने घरां चली जा, चली जा रजनी तू इस घर तै, और फिर कदी भी उरे दोबारा ना आइए। तू चली जा रजनी, तू चली जा, कदी वापस मत आइए इस जेल में। रजनी की जिठानी का फोन आया था। अन्नू का? के कह थी? नू कह थी, थोड़े दिन रजनी ने ले जाओ, इसका मन कोन लाग रहा उड़े। जी कोनी लाग रहा? फिर स्याणा, रहना तो उसने उड़े ही पड़ेगा। ईब तो गई थी वा, इसे तावले क्यूकर ल्यावां? फिर अगले ने कह दी तो ल्याणी ही पड़ेगी बे। ठीक से स्याणा, फिर ले आइए जाकर, और के करेगा? इब न्यू रखनी पड़ेगी, कदे आड़े कदे उड़े, जब मन लागेगा उसका। वो डिम्पल कित जा रहा है? डिम्पल का ठिकाना सा किते? टोया भी कोनी पावे वो तो घर में, सारा दिन हांडे जा डक डक। कह दियो तो भुंडी लागू फिर उसने। किसे टाइम तो घर ना रहना चाहिए, सौ काम हो हैं। उसने कोनी मतलब क्याहें ते, उसने तो हांडण ते मतलब से, उसने भेज दिए। एक काम करिए। हाँ। तू रजनी ते फोन पर बात कर लिए, के बात से? बात के करनी है, इब ल्याणी से, जाके लियाओ, ल्याणी है ल्याणी। अर आड़े आवेगी जब मैं बूझ लूंगी के बात से। ठीक से, मैं डिम्पल धोरे फोन करूँ हूँ, जाके लिया होगा वो। और के, कर दे फोन। चाय बना दे थोड़ी सी। रजनी। बस बेटा। रोवै ना, चुप हो जा। के करां, कर्म ए माड़े हैं तेरे। बेटी, इतना माड़ा मन क्यां तै कर रही है? के बात होगी? तेरे चेहरे पर न्यारी घबराहट सी है। बाबू, मैं तो सारी राह पूछदा आया हूँ, लेकिन सारी राह ये ड्रामे दिखे इसके, न्यू ए रोंदी आई है। तन्नै लागैं हैं ये ड्रामे, जिसमें बणै है ना, उसे नै बेरा लागै है। मेरी बेटी नै ब्याही नै कितने क दिन होए थे, इब पहले विधवा होगी, के उम्र होई है इसकी? रजनी। तेरे पै भी कोन्या डट्या जा के, इसकै आगै ये बात करेगी। यो है ना एक। तो मन्नै के गलत कह दी? इसका रोण तो वो उल्टा आ जाएगा। कितने दिन हो गए उसनै मरे नै? एक महीना तो ऊपर हो लिया, फिर भी आज उड़ै खड़ी है। सब किमें भूलना पड़ेगा। बेटा, या बात तो ना कह दी, जिस पै बीतै है ना, वो ही जाणै है। तो बाबू, इस पै के अलग बीत गई? इसनै न्यू ना बेरा अक छोरी पै के बीत रही है। सब किमें भाग का हो है, अर इब या थारे धोरै आगी ना, कर दो ठीक। माँ का दिल, माँ का बेटी ब्याह पीछे सबनै बोझ हो जा है। अर इसकै तो कर्म फोड़ दिए भगवान ने। संभाल छोरी। माँ का दिल। के करके दिखाओगे? या इब तो गई थी आड़ै तै, फेर ठा ल्याए इसनै। तो के करूं, भाण है मेरी, अर बाबू नै डंडा तोड़ राख्या था, ल्याणी पड़ी। हाँ, ये तो कल नै के राखे कहेंगे, सारी पुगाओगा के इनकी? तो और करूं भी के, तू बता दे। करूं भी के? तू मेरे तै पूछ के गया था के, के करूं? तन्नै बेरा सै, विधवा सै या, और सुबेरे पहलां इसका माथा देखूंगी, सारा दिन खराब जाओगा मेरा। तो के हो गया फिर, थोड़े दिन रह लेगी, फिर छोड़ आवांगे इसनै। हाँ, ल्याण ले जाण पै लागे रहियो, मनहूस सै या, जांदे तो अपणा लोग नै खागी, याड़ै किस किस पै परछावा गेरेगी, न्यू बेरा है के? तेरी जबान नै टेंट में दाब ले, नी हाथ पै काट के धर दूंगा। अर थोड़ा है ना संभल के रहिए, समझ गई? ल्याके तो मैं भी राजी कोन्या था, लेकिन के करूं, अगले के फोन आवैं थे, ल्याणी पड़ी। अच्छा, मैं पहले दिन की रोऊं थी तमनै, अक इसकै ना गाडो, ना गाडो, गेर ली होगी पैर, कितने दिन तो ये और गेरोगे इसकै? तू घणी ना बोलै, अर इसकै स्यामी जमा भी न्यू ना दिखा दिए अक तू इसतै नफरत करै है। ठीक सै, इन्नै कह दिए, अपणा करेगी अर खावैगी, नौकर कोन्या मैं इस घर में, अक किसे नै भी ल्या के बिठा दोगे, आरी गारी नै। करके देणा ही पड़ेगा। क्यां तै? और बाहर खा के आवैगी या? मन्नै ना बेरा, बाहर खावैगी अक घर में खावैगी, मैं ना करूं इसका किम्मे भी, पहलां बताऊं सूं। ठीक। और अपणी माँ नै कह दिए पहलां ही। ठीक सै, कह दूंगा। कह दूंगा। और दिमाग खराब कर दे मेरा। रजनी, रजनी। वाकई घरां गई। घर नै गई? हाँ। किसनै भेजी? मन्नै भेजी है। तन्नै भेजी है? पूछी मेरे तै? किस तै पूछ के भेजी? तो के रोज की रोज न्यू देखदी रहूं, तेरे हाथ लुटदी रहवै वा? ओ, के बोलण लाग रही, तन्नै बेरा है? लुटदी रह नहीं। अरे ठीक सै, हो आगी गलती, मन्नै घूंट मार राखी थी। फिर इसका मतलब यो हो के तै तेरा मन की करेगी, हैं? मेरी बात सुन कान खोल के। उरै सिर्फ विक्की की चालेगी। किसकी चालेगी? किसकी चालेगी? हाँ। अरे तन्नै के कहूँ मैं, तन्नै शर्म तो आई कोनी थोड़ी बहुत? शर्म तो आपनै भी कोनी आई। अपणे छोटे भाई की बहू गेल आपनै के करा यो? मन्नै के करया? इतनी औकात तेरी? अन्नू, सोच समझ के सवाल करया कर। तन्नै न्यू बेरा है ना, मन्नै जो चीज पसंद आ जा ना, मैं उसनै छोड़्या कोनी। अर तेरा तो मन्नै थोपड़ा ही पसंद कोनी, उसके बाद तू मेरे गैल जबान लड़ाण लाग रही है। हैं? मार लो, जितना मारना है ना मार लो, मन्नै तो सहन करण की आदत पड़गी, पर आप है ना गलत थे अर गलत ए रहोगे। तू है ना, मत ना मेरे पे पिटै, मैं जान तै मार दूंगा तन्नै। मैं कोनी चाहता कि खून करूं। इस घर में आ रही है ना, तो आराम तै अपना काम करे जा अर यो घर बसाए रख। मैं जो भी करूं ना, वो मेरी जिंदगी में मन्नै करण दे, बीच में दखलअंदाजी देने की कोई जरूरत नहीं है। लो मान लिया हमने, है प्यार नहीं तुमको। तेरी बाट में खड़ी सूं रे, मैं तो तेरी बाट में खड़ी। खड़ी सूं रे, मेरी आण बंधा दे। हाँ बेटी, इब तन्ने ये रोटी खाणी पड़ेंगी। क्यों माँ? मन्ने तो इसी रोटी कदी खाई भी कोनी, अर ना मन्ने इनकी आदत है। बेटी, उस टाइम तू विधवा कोन थी, आज तू विधवा है, तन्ने यो ही खाणा खाणा पड़ेगा। क्योंकि न्यू कहा करें बड्डे स्याणे, विधवा ने रूखा सूखा देवे ना, वो ए अच्छा हो है, उसका मन सही रहे, शांत हो जा, क्योंकि वा भटकती ना हांडे। माँ, मन्ने कोई पाप करया है के? या फिर कोई गुनाह जिसकी मन्ने या सजा मिलण लाग रही है? ना मेरे लाडो, ये तो सब किस्मत के खेल है। अर यो सब तन्ने भी झेलना पड़ेगा। अर समाज ने जो रीति रिवाज बना रखी है, वो निभाणी पड़ेंगी। मन्ने भी अच्छा कोन लगता यो, पर करूँ के, मैं मजबूर हूँ। ना तो अपनी बेटी ने कोई इसी रोटी देकर राजी है। खुद बता तू। ठीक है माँ, तू टेंशन ना ले, मैं ठीक हूँ। खा ले। जिंदगी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी। मौत महबूबा है, अपने साथ लेकर कड़े हांडण लाग रही सै? क्यों बेइज्जती करवा के धर राखी तन्ने गाम में? मन्ने बेइज्जती करवा दी? मन्ने इसा के कर दिया भाभी? देख कितनी सूधी बणन लाग रही सै, करण में भी कसर छोड़ राखी है के तन्ने? अपणा लोग ना खागी और इसते बड्डा कांड के करेगी तू? तो उसमें मेरी के गलती है भाभी? यो तो भगवान के लेख है, मन्ने के बेरा था मेरे गेल्या इसी बन जाएगी। गलती तो म्हारी सै, जो तन्ने आड़े ल्या के भुगतण लाग रहे सां। अर यो धोळा लिबास पहर के कड़े हांडण लाग रही है। इज्जत सै म्हारी गाम में, ना लटुआ में सारी। एक छोरा एक छोरी, एक छोरा एक छोरी, दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। बैरी दुनिया ने मिलण ना दिए, ऐसे जरूरी हो मुझको तुम, जैसे हवाएं सांसों। के मांगा भगवान ते? जिसने बिना मांग्या सब कुछ मिल ज्या, उसने मांगण की के जरूरत सै? ओ तेरे की, तेरे को तो बात मारनी भी आवे है। कित्ते सीखी है इतनी मीठी मीठी बात मारनी? जब बंदा प्यार में गिर ज्या है ना, तो बात मीठी मीठी आ ज्या है। के तू ना करदी मेरे ते प्यार? बहुत प्यार करूँ हूँ। तो फिर बोलती क्यों कोनी? अच्छा लगा है मन्ने। बस मन्ने डर लागे है, कदी तू मन्ने छोड़ ना दे। अच्छा, तन्ने छोड़ के जिंदा क्यूकर रहूंगा मैं? हे भगवान, कैसे इंसान से मेरा पल्ला पड़ा। मतलब अगर जो मैं तुझे ना मिली तो तू मर जाएगा? बिल्कुल मर जाऊंगा, मर के दिखाऊं। अरे ओए पागल, तू तो सीरियस ही हो गया। मन्ने बेरा है कि तू मन्ने प्यार करे है। हाँ, वो अलग बात है कि मेरी शादी तय होगी और अब मेरी शादी होने लग रही है। के बोल रही तू यो? सही बोलने लग रही हूँ। तेरे प्यार में जान दे सकूँ हूँ ना, तो जान ले भी सकूँ हूँ। तो ले ले जाकर मेरे बाप की जान। उसकी नहीं, जो घोड़ी पे होगा। अरे बुद्धू, कित्ते कोनी हो रही मेरी शादी, मैं तो मजाक करूँ हूँ। ये मजाक आज तो कर दिया है। वो दिलो आत्मा तै भाई एक दूजे के हो गए। कल कित था रै रात नै? पार्टी थी, यार दोस्तां गेली था। सारी उम्र पार्टी मनाई जागा के? तो के हो गया? गरम क्यां तै हो फिर? हो क्यों कोनी गा? काम क्यां तै कोनी करदा भाई तू? क्यां तै करणा है काम? अरे ठाली बैठे नै कुण खुआवैगा तन्नै? थम खुआओगे और कौन खुआवेगा? ठेका ले लिया सारी उम्र का। चिल्लाओ ना माइक तो। अरे तेरे के बालक भी होंगे। गुट मारूंगी जाड़ पे, चिल्लावै ना। तो तमने कर रख्या है, कमा रख्या है, वो के काम आवैगा? बेटा, नूड़ आण लग जाएगा ना, कुएं भी खाली हो जाएंगे। इसनै शर्म कोनी आंदी, खाली बैठा खागा यो सांड। जाम दिया, जण दिया, ओड बड़ा कर दिया दींगे, शर्म कोनी आंदी इसनै। भाषण ना दिया कर माँ कानी, समझ गई? मैं न्यू कहूं छोरा टिक जा, ना तेरे हाड्डां नै खिंडा दूंगी, बता दी है तेरे ती। थमने बचपन तै करणा के आया है, पीटणा आया है, इब मार लो, मेरा कोई फर्क कोना पड़ता। फिर दारू पीवेगा तू? हनुमान का छोरा हूँ, इतने तो शौक करे सकूँ हूँ। दारू पी कै नाम रोशन करेगा हनुमान का। अरे किमे अच्छे काम कर ले, जो इसकी भलाई मिल जाए इसनै। अच्छे काम करे थे बाबू नै, के मिल गया? के कोनी मिल्या? बता दो। पूरा गाम में नाम सै मेरा। बेरा जिसा का नाम सै। तू खोगा। मैं क्यों खोऊंगा? यो न्यू कोनी मानै, इसके गोड्डे तोड़ के गेर दे, कमा के तो खुआणा सै, तोड़ दे इसके हाथ पां। इब एक काम करो, मैं जाऊँ पार्टी में, फोन ना मिलाइयो, फोन ना मिलेगा, कदे न्यू कहो फिर बताई ना थी। अरे काल तो गया था। बस के, भौंके जाओ कुत्ते की ढाल इसके गेला, के फर्क पड़ै इसकै? बराबर का हो रहा है, हाथ ठांदे नै शर्म आवै है। मैं तो न्यू कहण लाग रही तनै, इसनै छेह तै देख तनै गेर काढां। अरे बहू आगे इसकी बेइज्जती होगी। फिर क्या हो गया? काम ना करेगा तो कल वा भी सर फोड़ेगी। हाँ तो यो डर लागे है, आज आप ए हाथ ठावांगे, तड़कै वा ठावैगी इस पे। ठीक सै, पिटण का ए है नरा, मैं तो न्यू जाम के न्याल होगी इसनै। इस तै बढ़िया एक छोरी हो जांदी मेरै, किसे का ढूंढ तो बसा दे रे। खानाबदोश यो। भाभी। हाँ रजनी। इब तक रोटी तैयार कोनी करी के? बस उनमें लाग रही थी, सब्जी काट दूँ एक बार, रोटी फिर बना दूंगी। मतलब इब तक सब्जी भी कोनी बनी? 1 घंटा में तुम रोटी बनाओगे, किस टाइम मैं कॉलेज जाऊंगी? तो फिर क्या हो गया? इतना चा पी ले, गरम क्यों हो रही है? वो भी बन जाएगी। इतना टाइम ना होंदा। माँ, देखिए एक बार। क्या बात हुई? इब तक रोटी कोनी बनाई यार, मेरा टाइम होण लाग रहा है। हाँ बेबे, के करे थी? माँ, और कामां में लाग रही थी। तो और काम पाछै कर लेंदी, या छोरी जा कोनी गी? मन्ने भी बेरा माँ जावेगी, बनाण तो लाग रही, इसे खातर लाग रही, आधा काम न्यूए छोड़ के आई हूँ। ये दांद पाड़ के ना टाल्या करे। सवेरा भली ठीकरे को पाथ के दे ना छोरी नै। आई गेड़े मेरी बस लिकड़ जा है भाभी, सिर्फ तेरी रोटियां की वजह तै। ठीक सै रजनी, आज आज माफ कर दे, आगे तै तैयार कर दिया करूंगी पहले। आज आज कोनी, तेरा रोज का काम है, तड़के उठ के छोरी की रोटी बनाया कर पहले। माँ, ठीक सै, छोड़ ना, क्यों इतना गुस्सा करण लाग रही है? इब तो मैं जाऊँ बाहर तै, किमे लेकर खा लूंगी। इब या भूखी मरेगी सारा दिन, ना। रोवेगी म्हारा जी। रजनी। तली पली चीज खाओगी तो इसका पेट में दिक्कत हो जाएगी। तेरे ती 50 बार समझा रखी बेबे, छोरी ने टूक दे दिया कर, पो कै तू। माँ, के करूँ फिर? और तेरे तै ना बणै तो जवाब दे दे, मैं कर लूंगी। किसी बात करण लाग रही माँ, और काम भी बतेरे होवै हैं, मैं के ना और काम तो पाछै हो जाएंगे, सारा दिन के हल में जुड़ा है तू। हाँ तो फिर कहण लाग रही माँ, आगे तै ध्यान रख लूंगी, आगे तै पहले रोटी बना दूंगी उस खातर। होगी बनाई गलती। ना बनाई बराबर सै। ये हमने सोच रखा था, मोहब्बत ना करेंगे हम। किसी को दिल नहीं देंगे, किसी पे ना मरेंगे हम। हमारी मस्त आंखों ने ये कैसा न्यू बता, हाल कर डाला। तेरे घर का कब बात कर ली? चीज क्या है मांग जब तू कहेगा। तो जान देंगे। अच्छा, मैं कह दूंगा तो तू कर लेगी? जाना है बड़ा मुश्किल। दिल गलती कर बैठा है, गलती कर बैठा है दिल। दिल गलती कर बैठा है, गलती कर बैठा है दिल। दिल गलती कर बैठा, अब बोल हमारा क्या होगा? तेरी ए बाट देखां थे। के बात होगी? जो बात हमने सुनी है, वा साची है के? के बात सुन ली तुमने इसी? राजवीर बता के गया है। बेरा तो तन्ने भी सारा है, काना बोल ना मारे। तो माँ, तम बात तो बताओ एक बै कि बात के सै? राज आली बात। बोलती क्यां तै कोनी? हाँ बाबू, मैं प्यार करूँ हूँ राज तै। करवाऊं के प्यार मैं, हैं? डट रे। क्यां तै हाथ ठावै है? किमे गलत कर दिया मैंने? बात क्यों गले? जान तै मार दूंगा। क्यों मारेगा तू जान तै? क्यों? तन्ने कोनी बेरा? मैं प्यार करूँ हूँ उसतै और शादी करना चाहूँ, इसमें किमे गलत है के? चुप हो जा रे। उसका अर म्हारा लेवल मिला है के? वो पाँ की जुत्ती है म्हारी। या बात दोबारा ना बोल दिए। प्यार कदे भी अमीरी गरीबी कोनी देखदा बाबू, प्यार सिर्फ प्यार होवै है और वो किसे तै भी हो सकै है। देख कितनी बेशरम हो रही सै, क्यूकर बाबू के स्यामी जबान लड़ाण लाग रही सै। इज्जत सै गाम में, रहण दे क्यूकर हमने। मेरे मन की बात मैं बाबू के आगे खुल कर रखण लाग रही हूँ, इसमें बेशर्मी की के बात होगी? हाँ, भाभी। तू बता और ने, जब गाम राम बतावै, किसा फील होंदा होगा बाबू ने। रजनी बेटा, किमे सोच समझ ले, तेरा बाप के मुंह दिखावैगा बाहर जाकर? तो माँ, मैं भाज थोड़ी गई, मैंने उनके लिए ब्याह थोड़ी कर लिया, मैं सिर्फ थारे तै बता रही हूँ कि हाँ है, इस तरह की सच्चाई है। फिर भाज जांदी आड़े क्यों बताई आके तने? म्हारा मान सम्मान की तने चिंता है कोनी? मन्ने कोई चिंता कोनी, ठीक? मेरा उसके लिए ब्याह करवाते हो तो ठीक सै, नहीं मैं भाज भी जागी फिर। छोरी! जान तै मार दूंगा दोबारा बात कर दी तो। बाबू, इसका रिश्ता देखो किते ना किते। ठीक है डिम्पल, तावड़ी तावड़ी इसका ब्याह करना पड़ेगा, नहीं तो नाक कटवावैगी या। दिखण लाग रहा है, स्यामी बोलण लाग रही है, आंख्यां में आंख मिला के। कोई बात तन्ने के सांप सूंघ गया, बोलती क्यां तै कोनी? बाबू, छूट ए इसने दे राखी थी माँ ने, जो भी कर दी, बस बेटी ठीक सै, कोई बात नहीं, हो जाया करे गलती। फिर इब तू मन्ने सुनाओगी के? मैं क्यों सुनाऊं माँ, सुना के तो चली गई तेरी छोरी, मेरी क्या जरूरत है? गाम राम भी सुनावैगा, किते मुंह दिखाण जोगे कोनी रहांगे। ठंडा दिमाग रख लो, सारे काम ठीक हो जावेंगे। गुस्सा में फैसला लिया होड़ा अच्छा ना होंदा। किसकी बाट देखै है? रजनी की? घणी हिम्मत कोनी बढ़ गई तेरी, म्हारे घर के स्यामी और मेरी भाण की बाट देखै है, हैं? प्यार करूं उसतै मैं। प्यार करे है? हैं? डिम्पल, इब तो ठा दिया है। गलत हो जाएगा। के हो जाएगा? के कर लेगा तू? मैं इज्जत करूँ हूँ, तू उस चीज़ का फायदा ना ठावे। ये तो मेरे रजनी ने हाथ बांध राखे हैं, नहीं तो बेरा ना मैं के कर दूंगा। डिम्पल, मन्ने कही थी ना, यो लत्तां का भूत है, बातां तै कोनी मान्नै। राज, तेरा इस दुनिया में कोई कोनी भाई। तो न्यू करे, ये गांव ने छोड़ के चला जा। देखिए रे, कितनी चोट मारी रे, बहुत खून बह रहा था तेरा उड़ै। और मैं तेरा एक खास मित्र हूँ, तेरा हाथ जोड़ूं भाई, मान जा तू। राज। रजनी। ये चोट किस तरह लाग गई तेरे? या तो बस छोटा मोटा एक्सीडेंट हो गया था। झूठ ना बोल रहा है, या तेरे भाइयां ने मारी है, आपे कोनी लागी। मेरे भाइयां ने? हाँ। राज। ये तो पागल है, मजाक कर रहा है ऐसा। खा मेरी कसम। रजनी, तू इतना बड़ा पाप क्यों करण लाग रही है? तू इसकी जिंदगी तै डगर जा, किसने तो मौत मारण लाग रही है। कै बै इसकै चोट मार ली, सारा यो फोड़ के के रख्या। तेरा मैं आगे हाथ जोड़ू हूँ, तेरे मैं पाँव पकड़ लेवा, पर मेरा भाई ने ना ये जिंदगी में सुख के साथ जीण दे, अर तू ना भूल जा इसने। पागल हो रहा है के संदीप तू? पागल मैं कोनी हो रहा भाई, पागल तू हो रहा है। सही तो कह रहा है यो, के गलत कहण लाग रहा है? मेरे वजह तै तन्ने इतनी तकलीफ बर्दाश्त करनी पड़ रही है। हाँ, तेरे वजह तै इतने दुख, इतनी मार सहन करण लाग रह्या यो। सिर्फ कौन है कारण? तू। ऐसा कुछ ना है, तो पागल हो रहा है। ना राज, यो पागल ना हो रहा, पागल तू हो रहा है मेरे प्यार में। अरे जिन्हां ने तेरे तै चोट पहुंचाई है ना, उन्हें तो मैं अपना आप देख लूंगी जाकर। रजनी, मेरी बात सुन, तू पागल है के? हैं? हाँ, मैं पागल हूँ भाई। तन्ने बेरा है, तन्ने के करया है? तन्ने एक दो प्यार करण आले अलग करे हैं। मैं इस प्यार के चक्कर में ना मेरा भाई की अर्थी नहीं देख सकदा रे। तेरा कुछ हो है ना, मेरी बराबर की बाजू कटा है। तू कोनी समझ सकता संदीप मन्ने। तन्ने कदे प्यार करया हो ना, जब बेरा लागे कि प्यार की फीलिंग के हो है। तन्ने घणा गलत करया, घणा गलत करया तन्ने। ठीक है भाई, मेरा ही कसूर है। अच्छा कर दूं तो भी कसूर, बुरा कर दूं तो भी कसूर। ठोकर खागी ना, जब अक्कल ठिकाणा आओगी। बस जा, फिलहाल मेरा मूड खराब ना करे तू। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। तेरी हिम्मत क्यूकर होई राज का मारण की? और उसकी हिम्मत क्यूकर होगी म्हारी इज्जत के खेलण की? उसने तो जो करा कर दिया, इब थमने इसकी सजा मिलेगी। मतलब? के करण लाग रही है तू? के है यो? पागल है तू? यो किधर गई ना? क्या कर लिया डाकण तने? नस काट ली बाबू इसने। क्या था? क्या हो गया था? मेरे राज का मारे है। अरे बेटी। ये क्यों प्यार कर रहा हूँ मैं उससे, कोनी छोड़ सकती मैं उसने। ये तो बेटा, ये क्यों करा थी तू? आओ, इम्पोर्टेंट काम। तमी ने उसका खून बहाया है ना, मेरा भी खून वही बहेगा। अरे तू पागल हो रही है के? रजनी। तू देख, तेरे कानी, उस कानी, वो के है? कुछ नहीं। अरे चुप रह जा, इसने हॉस्पिटल में ले चल, इसने ठा इसने, ठा इस छोरी ने। के कर लिया पागल? बावले आली काम क्यों करे बेटा? तने ये इतनी समझदार है। एहसास नहीं तुझको। तबीयत ठीक है तेरी? बस ठीक है। जो तन्ने करया, उसकी तन्ने सजा मिल गई, फिर म्हारे ती सजा क्यों देण लाग रहा तू? मन्ने के कर दिया बाबूजी? कर दिया? अरे तेरी औकात धरती में चालण की कोनी, अर ख्वाब ले रहा तू आसमान में उड़न के। तन्ने सोच भी क्यूकर लिया? तो प्यार किसी चीज का मोहताज ना होता, वो अमीरी गरीबी ना देखता। एकला प्यार तै पेट कोनी भरे। मेरी बेटी हमेशा मखमल के गद्दे पे सोई है, तू दे देगा उसती वो खुशी? उसकी खुशी खातर मैं कुछ भी कर सकूं हूं। तू एक मजदूर है, नॉर्मल आदमी, और नॉर्मल ही रहेगा, कदे अमीर नहीं बन सकदा। मेरी बेटी ने हमेशा चांदी की चम्मच तै रोटी खाई है। आप मेरे प्यार ने पैसा तै तोलण लाग रहे हो। पीसा तै कोनी तोलदा। मेरी बेटी जिस माहौल में पली है ना, वो बताण लाग रहा हूँ तेरे ते ही। तन्ने बेरा है, उसका एक दिन का खर्चा कितना है? तेरी 2 महीने की कमाई। छोड़ दे उसने। ना, आप मेरे प्यार ने मजाक में ले रहे हो। रजनी मेरे ते प्यार करे है और मैं रजनी ते। उसे प्यार की वजह तै उसने अपनी नस काट ली। और आज बेटी मेरे हाथां चली जांदी सिर्फ तेरी वजह तै। क्यां तै कोनी समझदा तू, तेरा और उसका कोनी मेल है। नस काट ली? हाँ। वा ठीक तो है ना? इब तो वा ठीक है, जै तू उसकी जिंदगी में आ गया ना, तो वा तिल तिल मरेगी और उसका जिम्मेदार तू होगा। बेटा, हाथ जोड़ू हूँ, तू उसकी जिंदगी तै चल्या जा। कहो तो पगड़ी तेरे पायां में रख दूं मैं। ना ना बाबूजी, मेरा प्यार इतना बेरहम कोनी कि बड़ां का आदर भूल जावे। ठीक है, जो आपने मंजूर है। तू चला जाएगा ना रजनी की जिंदगी तै? कर तो ना सकता, पर के करूं, हालात इसे हो रहे हैं। यो सब करना पड़ेगा मन्ने, इसे में सबकी भलाई है। हाँ, दोबारा दिखिए ना। मैं तुझे कल भी प्यार करता था, मैं तुझे अब भी प्यार करता हूँ, मैं तुझे अब भी प्यार करता हूँ।